एक अउ रहिस हे, हमर कॉलेज में फिल्म शूटिंग होय रहिस हे, ओमा हम सब फिर एक ये मूवी हमरे मन बर हरे, जो युवा हन, वो भले जवानी जिंदाबाद लिख देन ओकर। अब नाचे बर धर ले रहिस हे, त कहाँ सुनतेन। कौन से फिल्म देखे हो? जवानी जिंदाबाद। अच्छा, कैसे लगिस फिल्म आप मन ला? बहुत बहुत बढ़िया रहिस हे। और मेन एकर तो क्लाइमेक्स हे, देखहू तब जानहू तुमन काय पिक्चर में। हाँ। जो टच होथे ना एती, हाँ। सीधा एती लागथे, तो सब जन जाहू, जवानी जिंदाबाद। अच्छा, तो फिल्म में का का खास आप मन ला, कौन कौन से पल ला खास अच्छा लगिस हे, बताओ। जब सलमान खान के एंट्री होथे। हाँ। शुरू में कॉमेडी हे थोड़ा बहुत, हाँ। और थोड़ा एंड में इमोशन हे। हाँ, अतका तो हे, बीच में थोड़ा हॉरर टाइप के लगे। टीना, हाँ। जो कि एक्शन क्वीन हे। हाँ। ओकर डायलॉग वायलॉग का अच्छा लगिस आप मन के, टीना हे? हाँ, हाँ। प्रॉपर एक मेथड के तोर, बना ना। तोर माँ के मैदा। हाँ। वो पार्ले जी वाला कुछ था शायद। पापा जी रात को पार्ले जी। हाँ। संविधान, किशन, हाँ। और टीना। हाँ। ये जो भी मूवी है ना, वो तीनों जन के ऊपर एकदम परफेक्ट जमे है। ऐसे नहीं है कि मतलब तीनों जन के लेते हैं कोई भी, ऐसे नहीं, अपन अपन रोल एकदम तबाही टाइप में निभाए है। हाँ। ये मूवी ला एक बार तो सबो झन ला देखना चाहिए। और ये कॉलेज वाला, ये अग्रसेन कॉलेज ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि पूरा कॉलेज ला उठा के मूवी बर लइसे। ये मूवी हमरे मन बर हरे, जो युवा हन, वो भले जवानी जिंदाबाद लिख देन, ओकर मतलब लव स्टोरी हो, ऐसे करके बहुत झन देखे नहीं आते। नहीं तो यहाँ पार्किंग बहुत भीड़ रहिथे। हाँ। लेकिन वो पिक्चर ऐसे है ना कि देखे के बाद ही समझ आही। वो बता नहीं सकन कि वो पिक्चर में का छिपे है, हाँ। ओकर से का सीख सकथन हमन। लास्ट में संविधान के माँ बोलिस कि ये देश संविधान से चलथे, लेकिन ओकर घर संविधान से नहीं चल सके। हाँ। ओकर अभी ये सोच सकत हो कि काकरो जवान बेटा गुजर गे, तो ओकर ऊपर का बीतथे। हाँ, हाँ। वो चीज पूरा इमोशनल ला दिखाइस हे। हाँ। पिक्चर बोले जाए तो एक बार तो सभी झन ला देखना चाहिए। एमा ऐसे नहीं है कि चल तो फैमिली वाला के साथ नहीं देख सकन, एमा फैमिली वाला आराम से देख सकथे। फिल्म जैसे कि नाम है जवानी जिंदाबाद, हाँ। ओकर हिसाब से कुछ गलत थोड़ी। नहीं, नहीं, सब सही रहिस हे, सब बर हरे पिक्चर। एकदम पारिवारिक फिल्म है। पारिवारिक सब बर, हाँ। आप मन बताओ, गाना वाना कैसे लगिस हे? गाना वाना भी भैया बना डाले। आखिरी वाला गाना तो मस्त रहिस हे, हाँ। टेपले टेपले वाला। सुना दो एक आध बार एकदम से। हाँ। सब साथ में, एक साथ में सुना दो। मेरे को तो नहीं आता। अब नाचे बर धर ले रहिस हे, त कहाँ सुनतेन। हाँ। धन्यवाद, बने रहिस। और कुछ बोलना चाहत हो आप मन? आप मन नहीं बोले, बहुत कम बोले आप। हाँ, एकर से पहले लास्ट टाइम कौन से छत्तीसगढ़ी फिल्म में देखे रहे? मोर पहली छत्तीसगढ़ी मूवी है यार। हाँ। अच्छा। सबके पहली छत्तीसगढ़ी मूवी है और कॉलेज तो पहली बार। भी ये फिल्म में काम करे हो? नहीं, नहीं, एक अउ रहिस हे, हमर कॉलेज में फिल्म शूटिंग होय रहिस हे, ओमा हम सब फिर एक छोटे छोटे किरदार निभाए रहे। अच्छा, आप मन के नाम वाम बता दो थोड़ा सा। रक्षा गुप्ता। कहाँ से आ रहे हैं फिल्म देखे बर, ये भी बता दो, है ना? हम संजय नगर अपनी कॉलेज की तरफ से फिल्म देखने के लिए आए थे, रक्षा गुप्ता। हाँ, आप? हम पुलिस लाइन से अग्रसेन कॉलेज की तरफ से फिल्म देखने आए थे, सानिया बेग। हाँ। मैं अतता सोनी, मैं बूढ़ापारा से आई हूँ, अग्रसेन विद्यालय। मोर नाम कुणाल निलमरकर और मैं यहाँ अग्रसेन महाविद्यालय से आया हूँ। मोर नाम तोरन बंजारे, मैं अग्रसेन महाविद्यालय से आया हूँ। अच्छा, एक आध ठो डायलॉग सुना दो भाई फिल्म के, हीरो के एक आध ठो पर्सनली और डायलॉग अच्छे लगिस हीरो के, या फिर और भी सर है, पूरन गिरी सर है, ओकर डायलॉग कोई लगिस हे अच्छा या याद होही, ओला सुना दे। ओकर एक्टिंग वगैरह कैसे लगिस हे, बताओ, बताओ। ओकर तो बेस्ट रहिस हे। हाँ? Sandy, Sandy. Sandy. Best, best, एकदम मस्त एक्टिंग थी उनकी। वो तो एक नंबर के एक्टर है, ओकर जैसे कोई नहीं है छत्तीसगढ़ में। हाँ। अतका तो हो। अच्छा। और जो ये पहली एमा कॉमेडी थोड़ा देखे हो, पर जतका देखे रहो ओकर थोड़ा विलन टाइप के रहिस हे, ओमा खलनायक टाइप के। पहली बार जो है एमा कॉमेडी, हाँ, कॉमेडी के रूप में देखे हो, है ना? हाँ, हाँ। और वहाँ साथ ही साथ तो संजय महानंदन भी है हमारे, हाँ। बहुत पुराना कलाकार, ओकर कैसे लगिस हे किरदार? संजय महानंद जो मूवी में आ गए ना, वो कॉमेडी से भी भरपूर कर दी, लेकिन कॉमेडी के किंग, छत्तीसगढ़ में कॉमेडी के किंग जाने वाला अतना इमोशनल करिस हे वीडियो में ना, हाँ। कि हर मूवी में देखेन कि वो कॉमेडी करत हे, भोजपुरी में भी देखेन कॉमेडी करत हे, और बाकी छत्तीसगढ़ी में देखे हन। हाँ। अभी पिछले बार ओकर जबरदस्त पिक्चर आए रहिस हे बुलंद में, हाँ। ओमा भी कॉमेडी करिस हे कोतवाल बन के। लेकिन ओकर ये वाला मूवी में जो कॉमेडी है ना, वो डायरेक्टर एकर जो निर्माता है, वो उठा के सीधा वो संविधान के ओकर पिताजी बनाइस हे। ओकर बाद जो वो पिताजी के निभाइस ना, कि गांव वाला जो भी देखी कि लगही कि ये सब चीज होथे, गांव से भेज दिस अपन बेटा ला कि जात हे, कॉलेज जात हे, पढ़त हे, लेकिन का करत हे, ये पिक्चर ला एक बार देखी ना, समझ आ जाही कि ओकर बेटा ल का करना चाहिए, हाँ। और का नहीं करना चाहिए। अच्छा। एकर से ओकर माँ पापा सब ध्यान दिही अपने बेटा ऊपर। अच्छा। चलो, ठीक। मैं अतका बस कहना चाहता हूँ कि एक बार बस ये पिक्चर ला देख लो, हाँ। बस, और कुछ नहीं। हाँ। सब ला एक बार तो देखना ही चाहिए बस। इसके नाम में मत जाओ, ये मूवी के उसमें जाओ। जो डायरेक्शन है, निर्माता जो इतना मस्त बनाया ना, नाम भले जवानी जिंदाबाद रख के लव स्टोरी जैसे बनाए, लग रहा है नाम, लेकिन नाम को देखकर जैसे मूवी नहीं देखेंगे ना तो बहुत पछताएंगे, जैसे बाद में देखेंगे तो। हाँ। ये सही समय में आया, सही टाइम में आया पिक्चर। हाँ।